एक्सीडेंट के दौरान इनका काफ़ी सारा खून बह चुका है, तो कृपया जल्दी से जल्दी खून का प्रबंध करवाइए, वरना इनकी जान को खतरा हो सकता है। बेटा, सुण, खून, के बात होगी? कर लूंगी इंतजाम, किते तै भी हो जागा। घबराण आली बात कोन्या, ठीक हो जागा तेरा बाबू। तुम क्यों रोओ हो? रो ना, ए भोली बेटी, ना। ए ताई, मरीज माणस धोरै के जणा रुक सकै है, तम बाहर जाओ जी। जा बेटी, बेबे नै ले जा बाहर। मैं हूँ आड़ै तेरे बाबू धोरै। चालू ना, रीना। चले जाओ, नहीं डॉक्टर साहब आवैंगे, छोह में आवैंगे फिर। ठीक है बेटा। देख यार संदीप, परण तो ठीक सै के चादर? ये चादर बदलनी थी या खराबी हो रही है? छोरियां तै कह दी, खून का इंतजाम हो जाएगा। कित तै हो जाएगा, कित तै करूंगी? तू कमाण आला था मेरा तो। फिर बोल ले ना, एक बार बोल ले ना। न्यू कह, मैं हूँ थारी गेल्यां। उन बाळकां नै मैं के कहूँ? मैं भी रोण लाग जाऊँ उनके आगे। एक बार उठ के कह दे ना, न्यू कह, मैं हूँ, तमने छोड़ के किते ना जाऊँ। छोरी भी ना दे सकती तने खून। तेरा खून भी तो किते किते मिलेगा। वो के बोला करा उसने, मैं के करूं? किस धोरै फोन करूं? कोई रिश्तेदार भी कोन्या। ए ताई, रो ना, चिंता ना करे, हो जाएगा ठीक ताऊ। ना होवै, कोना होवै बेटा। इसका खून है ना, वो O है। हाँ, और वो पॉजिटिव है। अब वो मेरे धोरै, कोई सी छोरी धोरै कोना है वो खून, ना मेरे रिश्तेदार, बेटा भी कोना मेरे तो, कोई संभाल ले तो इसने। मेरे घर परिवार कोई कोना, मेरी ये तीन बेटी बेटी है बस, मेरा आदमी मर जाओगा। ए ताई, बचा लो। रो ना, रो ना। भाई संदीप। ताई, चिंता ना करे, जो इसा खून ताऊ का चढ़ना है ना, वो हम देंगे। हाँ ताई, घबराओ ना, ताऊ तावळा ही ठीक हो जाएगा। हाँ। भाई ने कह दी ने। बेटा, मेरे धोरै इतने रुपये कोन्या, वो डॉक्टर ने कहा था महंगा खून होगा यो। चिंता ना कर ताई, एक रुपया ना लागे तेरे। अर यो कह्या करै, रक्तदान तो महादान हो है। हम यो काम करने तैयार हाँ तीनों भाई। किम्मे कोन्या हो ताई, अर तन्नै नू बेरा सै किस हॉस्पिटल में आ रही है तू? भैणी का सब तै मशहूर हॉस्पिटल है, किम्मे कोन्या हो ताऊ का। हाँ। देखिए, इब खड़ा होके नहीं बाज ले है। इसे बढ़िया बढ़िया डॉक्टर सै, बाहर तै डॉक्टर आया करें, किम्मे भी ना हो ताऊ का तो। खामखा रोण लाग रही है, चुप हो जा, हाथ जोड़ै सै। अरे। ताई, हॉस्पिटल में आए पाछे तो एकला आदमी गाँव में बोर बन जाए। हाँ। तू एकली थी, जाता रखा हो तेरे। हाँ। इब बैठ जा तू। तेरे बाळकां बराबर सां हम भी, ठीक सै? बेटा। ए, समाए ताई तू। मेरे आदमी ने बचा लो, मेरा कमाई का और कोई साधन कोन्या, बस एक यो है, यो है। ओ, कोई बात ना ताई, गुल्लू डॉक्टर तै बात कर। डॉक्टर तै के, मैं इसका हाँ। हो जाएगा ठीक, इन बाळकां ने बरी है, हाँ, ये देंगे तने खून। मैं तने कहूँ, हे परमात्मा, इनकी जिंदगी बनाए रख। भगवान ने भेजे हैं ये, किसी का बुरा ना करया ना, ज्यां तै आज भगवान बन के आए हैं। रीना, माँ, हो गया इंतजाम खून का। बाबू ठीक हो जाएगा ना माँ? हाँ, खून चढ़ेगा इब। कौन देगा माँ खून? तीन छोरे देवेंगे, वो आड़ै सफाई कर्मचारी है। पर माँ, खून तो मिल जाएगा, अपने तो पैसे तो ना है, क्यूकर खरीदांगे आप ही। पीसे कोनी लेवै, मन्नै करी है बात उनतै। ओ वे न्यू बोले अक ताई, हम वो दे देंगे खून, इब ठीक हो जाएगा तेरा बाबू, चिंता ना करियो तुम। वो रहे। घास देख कितना हो गया, के भिंडी लागण देगा यो अड़ंगाल इतना अड़ा सेड़ा। माए। हाँ बेटा। तड़के का बेरा ना जी सा बैठ रहा है, अर रात नै सपना भी बढ़िया ना आया। मन्नै तो इसा लागै है कुछ गलत ना हो जाए म्हारे गैल। अरे बावला बेटा, सपने भी कदे साच्चे होया करै सै, न्यूए बहम पाल रह्या सै कि मना हो इसा। बेरा है ना, मेरा तो दिमाग सा खराब हो रहा। हेलो। माँ, मन्नै तेरे तै कही थी ना, अक आदमी के कर्म उसतै आगे आगे चाल्या करै, जो जिसा करेगा उसा भुगतेगा। अरे के तू पहेली सी बुझाण लाग रह्या सै? बाबू, क्या हो गया? पहली फोन गेरा है, फिर हांस्या है। जो बात भी होगी, बता दो हमने भी, मेरा तो जी बैठा जा सै। बहुत खुशी की बात सै माँ। इसा के हो गया बेटा? विभीषण का एक्सीडेंट हो गया, राजीव का, अर घणी चोट लाग रही है, मुश्किल है बचना। या तो सच में खुशखबरी है ना। जब तक कहा करै बड्डे स्याणे, करणी उसी भरणी, आगे तै आणी ए थी। बेटा। भुगत लेगा इब, हॉस्पिटल में पड़्या। कदे अच्छी सोच उसने राखी ए कोनी, पर यो तो देखे सै ना, अपने खुद के बालकां खातर उसकी इतनी घटिया गिरोड़ी सोच है, तो परमात्मा लेखे तो लेगा। मैं तो भगवान की सूं सवामणी लगाऊंगा, जै सुसरा मर गया तो। इसा भाई किसे ने भी ना दे भगवान। बाबू, मन्ने भी ड्रेस ल्या दियो नई। माँ, तेरा बड्डा बेटा के तन्नै करतूत याद है ना? कदे उसका कहना लुभ जा, अक मेरा बेटा कै चोट लाग रही सै। बेटी, सै तो बड्डा बेटा, अर इस कोख तै जन्म दिया सै, पर उसने कदे माँ आला रिश्ता अर बेटा आला रिश्ता होणे ना दिया। नफरत ए पाली है सदा। इसा ना हो सके अक मैं उसके धोरै चली जांगी। देख ले बाबू, तेरी बेटी गलत कोनी थी, गलत वो ताऊ था जो अपनी करनी भुगतण लाग रहा है। फिर मन्ने के उसकी मानी, ना तो वो तो नाश करवा दे म्हारे घर का। मानण का आदमी सा ए कोन्या वो, निकम्मा किते का। कोई ना बेटा, जो कोई करेगा उसी पाओगा। भगवान के घर देर है, अंधेर कोनी। आज उसकी सच्चाई उनका सामने आ गई थी। या तो चौड़ा पड़ा दिखण लाग रही सै। अर मैं तन्नै कहूँ सूं, सुसरा तड़प तड़प के मरा ना, जब इस कालजे नै शांति होगी। स्याणा, वो लीली छतरी आला देखण लाग रहा है, अपनी जबान तै ना कहो, आपे कर लेगा वो हिसाब किताब उसका गेल। कहूंगा, अर आच्छी कहूंगा। बावले हो रहे सो, बिना ए कहे उसका गेल इतना बड़ा कांड हो गया, तो कह्या पीछे तो वो तेरी बहुत घणी सुणागा। ए तू चाल, वा रोटी ठुआ ल्याऊं, चाल। आ जा माँ। अर माँ। हाँ बेटा। तू कती सही कहती, सपने साचे ना होया करे, कदे कदे अच्छे भी लिकड़ आया करे। या तो सही। ले मैं रोटी ठुआ ल्याऊं इसने। ठुआ ले। चक्कर चक्कर तो नहीं आओ है ना? ये लो जी आपकी डिस्चार्ज स्लिप। हाँ। हाँ बेटा, वो बालक कित सै जिनने खून दिया था? वो तो आज छुट्टी पे हैं। अच्छा, छुट्टी पे हैं के? हाँ। कित के हैं बेटा वह? देवसर के। देवसर के। बहुत बढ़िया बालक भाई। हाँ, तो बढ़िया तो है। हाँ। हाँ, चल। अच्छा बेटा, राम राम। ठीक है। उनने भी राम राम दिए। ठीक है। हाँ, चल। दवाई लो, दवाई ले आइयो। सै आराम? खड़ा होता है, पी ले दूध। दूध है, पाणी है बेटी? बस फिर दे देंगे तो गोली। हाँ बेटी। राजीव। भाई, ले बेटे, घणा ताता है। अरे ठीक सै भाई तू? हाँ भाई, ठीक सै। बैठ जा। अच्छा। भाई। ज्ञान बेटा। बच गया भाई, माता, बच गया बस थारे आशीर्वाद तै। ना तो गई थी, कहानी खत्म थी मेरी तो। मेरा तो पायां का जी लिकड़ गया था भाई, अक भाई के बेरा ना के हो गया। भाई। फिर नू किस तरह सूत बैठ्या? बस। बस के होया? कर्मां में लिखी होड़ चोट के कोई रोक सके है? घणी है। पर न्यू है कि बच गया भगवान की बचा रह गया टाइम तै, नहीं तो कहानी बेरा ना आज के की के हो जानी थी। कोई ना, कम बोल थोड़ा, डॉक्टर ने कम बता रखी है। अर उड़ै थे दो तीन बालक, उन्हें खून खान दे दिया था अपना। इब न्यू है कि डॉक्टरां ने कति सही बता दिया, सारा सब किम ठीक सै। ए भाभी, भला हो उन बालकां का ना, मेरी तो बाजू सी कट जावे जब भाई का किमे हो जावे तो। आगे पाछे यो ही तो दिखे जा मने। एकदम, बस सुन के ना धरती पायां तले की लिकड़ गई, घर लेना भी मुश्किल हो गया था हमने तो। हाँ, चलो ए, गाय ने पानी प्या दे बेटी। तमन्ना ने बोल एक बार। कोई बढ़िया कर्म कर रखा था भाई, जो बच गया। हाँ भाई। ना, खूब बढ़िया भगवान ने सुनी, मैं तने कहूँ, जिसी म्हारी सुनी, इसी सबकी सुनी हो। अरे भाभी, हमने दूर मत मानिए। देख, क्याहे चीज की कोई चिंता करने की जरूरत नहीं है। वो तसला धर दे बेटी, गोस्यां का, और बारिश आने हो रही है। तो बता दिए भाई मने। और जीजी, सेवा करिए जेठ जी की, घणी चोट लाग रही है इसका तो। ये फोन न काट दिया कर सारी हाण। अर किमे घी दूध की जरूरत हो तो बता दिए, भेज देंगे। ना, ठीक सै। ना, दे हैं, दोनों गां दे हैं दूध। टाइम पर। दूध की कोई चिंता ना। बड्डा भाई बाप की ढाला है भाई, तेरी सिर पर छाया बनी रहनी चाहिए। हमने और के चाहिए? तू दिखे जागा, हमारी भी हिम्मत सी बंधी रहेगी। हाँ, चा ले ले भाई। चा तो रहने दे, ये पी के आए थे भाभी। ले लो। ना, चा पी के उरे ना आए थे। बस हमारी तो आत्मा सी ठीक होगी भाई ने देख के कि यो ठीक सै। ना, ठीक सै जी यो तो। चलो। हाँ, चल। थोड़ा डांगर डुंगरां ने संभाल लिया सा। हाँ ना। बाकी मैं आंता जांता रहूंगा, चिंता मत ना करिए, हैं? ना, ठीक सै, ठीक सै। ठीक सै। अच्छा। भाभी, ध्यान रखिए थोड़ा, हैं? हाँ, ठीक सै। बड़ा बेटा, खान पीन का भी ध्यान रखिए, दूध दाध दी जाइए सै ना, हल्दी में गेर के ना। चलो, काम पड़्या सै घणा ए। हाँ ए माँ, ये बच क्यूकर गया? रामफल तो नू बतावै था कि जिस हिसाब से एक्सीडेंट हो रहा था, ये तो उड़े खत्म होना था। के बेरा भाई, खून देणिये भी त्यारे बैठे थे, बताण लाग रहे, दो तीनां ने खून दिया सै। हाँ, और नखरा देखे उसका, भाभी साहब का। पड़ी रहण दे ने, हमारी जिम्मेदारी के थी इसका हालचाल बूझण की, वो हमने बूझ ली, हमने भूंडा ना बनना। ठीक सै, फॉर्मेलिटी पूरी करनी थी, वा दी करे, चल ना। अपने काम में बिजी थी, अपनी कड़ै सुणै थी वा। आहो। चलो ना माँ, परेशान। यो नखरा तो ले बैठा इसने। राम जी, बेरा ना कद सुनेगा सुसरे, कद कटेगा यो। आ जा, कट जाएगी रांड आपे ही, आ जाएगी। सह सह चल्या करे। हाँ, ठीक सै, वो हल्दी आला दूध पीऊँ सूं ना सांझ ने, उसतै घणा ही फर्क पड़ गया स्याणी। वा आम ही हल्दी नहीं होती है, क्यों कौन सी बोल्या करें, वा ल्याऊंगी पंसारी के तै, उसने रगड़ के। हाँ। अर वा पिया, उस तै न्यू कहा करे, हाड़ तगाजे तै जुड़ जा। हाँ, ना, ठीक सै, इब तो। रुक जा, रुक जा। ओहो। बोरट था। मैं भी कहूँ, कई बार चप्पलां में तो के गड्डन लाग रहा सै। किमे ना गड़ता, इब तो ठीक हो गया। मैं तो एक बार डर गई थी, नूं तो छोरी रोवै है। बस स्याणी, एक्सीडेंट होण ते अर मन्ने तो एकदम काले झोटे के ऊपर एक सींगां आला माणस सा तो जरूर भाज के मेरे कान्ही आंता दिख्या था। फिर मेरी तो इसी मची, मन्ने नहीं दिख्या कुछ, मन्ने तो बस। या तो नीरू नहीं है? हाँ, नीरू है अपनी। छोरा कौन है ये? बेरा ना, मैं तो ना जानता, यो तो मन लागे गाम का, आड़े आस पड़ोस का भी कोन्या किते का। बता, किन्ने कोई ना देखता। अरे भरया पार्क सै, कम तै कम न्यू तो शर्म कर ले। अक तू कड़ै खड़ी अर कड़ै तै जाण लाग रही है। शर्म तो कोन्या, जब माड़ी मोटी होए ना, तो हमने छोरे की गेल्या आड़े खड़ी क्यां ने दिखे। चल ना, पड़न दे। तू पागल तो ना सै? अरे घर की खानदान की इज्जत थोड़ा मट्टी में मिलण लाग रही है, तू न्यू कहे जाण दे। बेरा तो पटे कुण सै, मजाक कहूं सूं। पागल नहीं बण्या करती, के जरूरत है? तन्ने इसके बाप ती कोन्या कह राखी? अरे तो बाप तै तो मन्ने कह राखी सै, अरे मैं तो फेर कहूंगा, इसने बूझूंगा, आखिर कुण सै यो। कोई जरूरत कोन्या। इसके बाप तै तन्ने चार पांच बार कह ली, अर हर बाप ने न्यू बेरा हो है, मेरा बालक किसा है, तो इसके बाप ने भी बेरा है, मेरी बेटी किसी है। तो मन्ने घणी नसीहत की जरूरत कोन्या। अरे अपनी बेटियां पर ध्यान दे लेंगे ना, वो बहुत बड़ी बात सै। अरे भगवान। रहण दे, ना ले टेंशन, दिमाग डॉक्टर ने नाट राखी है, अक इसते वो ट्रैच कोन्या देणा। ट्रैच नहीं हो, स्ट्रेस होया करे। जो भी किमे हो है ना, आग लागण दे दूं। अरे इसने, इसके बाप ने उनकी बात ना सै, या घर की बात सै, इज्जत की। आराम तै चाल, देख आगा देख के ना। तेरे ती मैंने कितनी बार कह ली, कर ले अपने घर क्यां तै बात। करूंगी तो, थोड़ा बहुत सबर भी रखा करें। सबर है, 2 साल हो गए, कितना सबर रखूं? मैं कोन जी सकदा तेरे बिना। नौकरी तो इब्बे लागे होंगे। फिर नौकरी की बाट देखे थी के? तो फिर नुआ थोड़ी दे देंगे मेरे घर के आपने छोरी। इब तो होगी होगी तसल्ली, इब तो कर ले घर क्यां तै बात। बता दे उनने, अक लाग रहा अगला नौकरी। बात बात में भुंडा मुंह ना करया करो, करूंगी बात। और वैसे भी टेंशन की तो कोई बात ए कोनी। मैं मेरे घर की एकलौती बेटी हूँ और मेरी बात तो वो वैसे भी ना टालेंगी। टालण ना गे, एकलौती के छित्तर भी भूंडले लाग्या करे, बताऊं तेरे ते, टाइम रहते बात कर ले। बहुत प्यार करे मेरे ते सारे, ठीक है? प्यार करे जब तो मारेंगे। टेंशन ना करो, चलो एक काम करो, आप घर ने चालो मेरे गेल आज। रहण दे, उड़ै जाके मेरे और मरवाओगी तू। पहली बात कर ले, फिर आ जाऊंगा दाऊ। कोई ना मारे। ठीक सै, चल। चलो। माए। हाँ भाई। सा ना रमेश अर को कहिए, मेरे ख्याल में मोटर खराब होगी इसकी। भाई, इसका भी तीसरे दिन का काम हो रहा है, दो बार तो ठीक करवा ली। फोन यो पीपा ए नया लिया ना एक, यो खराब हो लिया दिखा सै। बाबू। हाँ बेटा, राम राम। कौन है यो? पहली बार देखा है। यो इब तो बार बार देखोगे। यो लड़का है, इसते मैं प्यार करूँ हूँ और शादी करना चाहूँ बाबू। छोरी। तेरा दिमाग ठीक सै के? के कहण लाग रही है? अरे जाण ना पछाण, न्यू ल्याके म्हारे स्यामी खड़ा कर दिया, ब्याह करूंगी इस गैल। क्यां तै? न्यू भेजूं कॉलेज में? बाबू, प्यार करना गुनाह है के? ये जबान ना काट ल्यूंगा फालतू बोली तै। छोरी, तन्ने शर्म कोनी आंदी माँ बापां के आगे इस तरह बोलदियां नी? तेरा बाप सै अर मैं तेरी दादी। कोए खड़ा रहो चाहे इनका स्यामी, आजकल के बालकां के शर्म ना रह रही जमा ए। ऐ क्यों बेशरम हो रही सै? गाम में कितनी इज्जत सै म्हारी, यो दिन दिखाण खातर पैदा करी थी, यो बड्डी करी थी। तो इसमें क्या गलत सै बाबू? ब्याह तो आज ना तो कल करना ही सै, और मेरी मर्जी तै कर दोगे तो क्या हो जाएगा? तेरी मर्जी चलेगी इस घर में। बाबू। चुप! मजाक कर रही मैं तो। ये तो मेरा क्लासमेट है, साथ में कॉलेज में पढ़ा हाँ, ट्यूशन पे जावा हाँ। तो फिर नू बता देंदी। यो के मजाक सै? मजाक की बात थी ये? क्या हो गया? तो माँ, मेरा दोस्त है, साथ पढ़ा हम। खाए ना थपेड़ा फिर। इसने कही थी जी, मैं तो जब आया था, ज्यां तै नाटक करया था। बेटा, तू तो समझदार है कम तै कम, तन्ने बेरा कोना एक माँ बाप के ऊपर के गुजर जा जब उसकी छोरी नू कहवै सै। बाबू, ये तो लुगाई जात है, तन्ने तो विश्वास करना चाहिए ना मेरे पे। म्हारी तो जान काढ दी थी जमा, गई मखा छोरी हाथां तले तै। कोई बात कोनी, मजाक भी ना कर सकूं इब। इसे मजाक करया करे के बेटी? लागी और घणे हो सै मजाक। ना, बड़ा अच्छा फील होया मन्ने। छो छो में लाग गया बेटा, देख, आगे तै इसे मजाक मत ना करिए। है, मेरे दोस्तां के आगे के इज्जत रहेगी बाबू इब? तो बेटा, तन्ने खुद सोचनी चाहिए थी या बात। और माँ बापां के स्यामी न्यू बोल्या करे के ब्याह के बारे में? कोई बात कोनी तो माँ, गलती होगी। गलती होगी तो चाल इस भाई ने चा पानी प्या दे किमे, यो न्यू ए जागा भूखा प्यासा। बावली ए छोरी सै। आजकल के बालकां नू ना बेरा माँ बापां की बात कौन सी कहण की सै अर कौन सी ना कहण की सै, जमा खुल के बोल पड़े सै। मेरा तो जी लिकड़ गया था, कालजा भी धकड़ धकड़ करे सै। तमने सिर पे बिठा लिया छोरी। सिर पे हमने बैठा रखी है के तन्ने? तो और के करूं, एक छोरी सै लाडली सी, इसके लाड ना लड़ाऊं के? इतने लाड अच्छे ना होया करे बेटी के, ठीक है? चोटी में बैठ जाएगी जमा या, आज तो मजाक करया है, और जै या बात हकीकत होंदी, फिर कड़े बड़े रे। शुभ शुभ बोल, दिमाग खराब करने की जरूरत ना है। हाँ। मेरी छोरी तै इसे संस्कार ना दे रखे मन्ने, बहुत बढ़िया छोरी सै, लाखां में एक। और सुणे, उड़ जाएगी चिड़िया की जूं, जब तुम ब्याह की घालोगे ना, तेरा कालजा भी पाटेगा और सारी कूण भी खाली हो जाएंगी। वो बात तो ठीक सै माँ तेरी, पर बाण बेटी ने दाब कर रखन उतना ही बढ़िया हो है, छूट नहीं देनी चाहिए इतनी। अरे ठीक सै, घणी ज्ञान की देवी मन्ने बनाई बे। उन बालकां ने किमे खुआ प्या दे, मैं जाऊं खेत में, ठीक है? राह की बात कह दी तो ज्ञान की देवी बन जाऊं, कोई बात ना। अर तन्ने किमे रोटी टुक्का खा लिया के ना, के भूखा ए जागा? जवार का भरोटा ले आइए रे। ले आऊंगा, काम काम बताए जा, न्यू ना देखे किसे आदमी ने किमे खा रख्या के ना, आके खा लूंगा मैं। जिस हिसाब तै तेरा बाप का रिएक्शन था अर तेरा थपेड़ा जड़्या है ना, मन्नै ना लगता अपणा ब्याह होगा। कोई ना, थम चिंता ना करो, मैं अपणा आप मना ल्यूँगी बाबू नै। थोड़ी देर पहले भी या ए बात कहवै थी, वो तो ठीक टाइम पर पलट गई तू, बात संभाल ली, नी तेरे गैल गैल मेरे और मारै। पलटणा पड़्या, नी तो दोनों के हाथ टूटां आड़ै। इस बात का तो मन्नै बेरा ए था, पहली कहूँ कोन्या था। तो कोई भी बात करने तै पहले टाइम लाग्या करै है। लाग रहा टाइम। हथेलियां में सिरसों ना उगती, चालो। अरे ओ गुल्लू, ओहो, ना करे, टी शर्ट काढ या, देखिए किसा लागूं मैं। किसा लाग्गै? किसा ए भी कोन्या लागता। क्यां तै काढ दे टी शर्ट? ये सारी ताळी ला ला के देख ली, बहू की टूम धर रह्या भाई उसमें। ना तो वा खुलदी, मैं ईंट मार मार फोड़ दूंगा, पत्थर तुड़वा दूंगा, फिर राख लिए अपणी अलमारी नै। तेरा सरनामा खोलूंगा फिर। बेटी कै हाथ ना लगा दिए, माँ की आखिरी निशानी सै वा। कितने एक दिन सांभ के रखेगा, तो फिर मेरे लत्ते क्यों पहरया करे, राख लिए उसने तू। अरे या टी-शर्ट कौन है? सोखी टी शर्ट तो पहर ली तेरी जमा ए, तू तो यार। मैं ईंट मारूंगा, काढ उल्लू, बता दिया भाई। अच्छा, लगाइए हाथ। मैं न्यू कहूँ, हाथ ना ला दिए इसकै, बताऊँ मैं। मैं न्यू कहूँ, सोखी छोड़ दे। बुरसट, मैं न्यू कहूँ, अरे इन्हें कोन्या समझांदा भाई तू? मैं न्यू कहूँ तो दूर रह, टी शर्ट छोड़ दे मेरी। ओ, देख भी लो, कोई आ भी रह्या सै। राम राम ताई जी। राम राम जी। राम राम। इब ठीक सो के? आ जाओ, बैठ जाओ ना। हाँ, हाँ, बैठो। बैठ जाओ। बैठ जाओ। हाँ, यो ही घर है म्हारा तो। हाँ। माँ बाबू? माँ बाबू तो कोनी, छोटे छोटे नै छोड़ के चले गए थे। भाई, न्यू क्यां तै बोलण लाग रहा है? रहे रे माँ बाबू, म्हारी तो माँ भी तू है अर बाप भी तू है। कोई बात ना बेटा, बड्डा भाई है, माँ भी अर बाप भी, क्यां की कमी है? हम तो न्यू आए थे बेटा, अक यो थारा अंकल ठीक हो गया। अर मैं सिर्फ थारे तीनों के कारण ठीक होया हूँ। जै तम खून नहीं देते तो शायद आज मैं भी जिंदा नहीं होता बेटा। या तो कोई बात कोनी जी, ऊपरले की मेहरबानी तै होए हो ठीक, तो म्हारा जो फर्ज था वो हमने निभा दिया। देख्या बेटा। कितने अच्छे संस्कार सैं बालकां में। घणे ठाडे घर के तो सां कोन्या, बाकी ये मिठाई का डब्बा ल्याए हाँ। मन्नै दे दे। अर धन्यवाद करण आए हाँ, मेरी बेटी भी। हाथ ना जोड़ो, बड्डे हो तम, म्हारे माँ बाप तो कोनी, पर थारे में हमने माँ बाप दिखे हैं, तो माँ बाप के बालकां कानी हाथ जोड़्या करें, सिर्फ आशीर्वाद दिया करें कि थम कामयाब हो जाओ। मेरा भी बेटा कोन्या, ये तीन बेटी बेटी हैं, तो ये भी न्यू बोली, हम भी धन्यवाद करके आवांगे। म्हारा बाप आज म्हारी आंख्यां के स्यामी है, सिर्फ थारी वजह तै। बहुत बहुत thank you आप सबका। कोई बात कोनी जी, बैठो ना, किमे चाय पाणी। चाय पाणी बनवा। गुल्लू। ना। ला, मैं जाऊँ। चाय बना दे। मैं ठंडा लेके आऊँ दुकान पर। हाँ, ठंडा ले आइए। ताई तो भाई कसूती इमोशनल है, नुए तो बड़ा अस्पताल में, नुए आड़ै बैठ क्यों जाता है, बहुत टेंशन लेवै तू भी। कोई बात नहीं। तू भी। बैठ जाओ। आ जाओ। बैठ जाओ। मेरी ताई नै इतने आंसू बहाए हैं, जमा गंगा ही बहाई है। हाँ। बेटा, मैं तन्नै एक सहारा है यो है भाई। एक तो या है जिस बिना मैं अधूरा हूँ। अर बेटा, एक मैं थारा एहसान मानूं सूं, जो तमने म्हारी जोड़ी बणाए राखी। हाँ, तो मैं जाणू सूं, मेरे बिना या भी नहीं जीवे। बेटा, न्यू बताओ, घर में फिर थारे तीनों तै न्यारा कोई कोन्या? भाण, चाचे, ताऊ? ना जी, कोई कोनी, हम बस तीनों भाई भाई रहवां। ना कोई चाचे ताऊ, ना माँ बाप, अर भगवान नै भाण भी ना दी। तीनों भाइयां तै न्यारा कोई कोनी अड़ै। थारे में ब्याह नहीं हो रहा बेटा, थारा कोई से का? ना ताऊ, किसा ब्याह होवै था? 5-7 हजार रुपया की नौकरी करां हां तीनों भाई, कौन छोरी दे था अपणी? हाँ, उस हॉस्पिटल में लाग रहे हैं तीनों के तीनों भाई, अर घर तमने देख लिया, इस घर में कौन अपनी बेटी दे था? हम तो बस अपना घाट गुजारा तीनों भाई रल मिल के कर रहे हैं। संजय भाई, पढ़ाई लिखाई उनकी कितनी हो रही सै? बीए कर राखी सै भाई, और एक नै तो हरियाणा पुलिस का दे राख्या है फार्म, रिजल्ट आणा बाकी सै, फिजिकल हो लिया। एक अपणा अग्निवीर का भर राख्या है, लाग्या कोई सा सै नहीं। कोई सी की भी नौकरी ना है। अर फिर जमीन, खेती क्यारी? जमीन आवैं 7 एक किल्ले। हो, सात तो भतेरे जब आज के दिन। अर माँ बाप तन्नै बताई थी, उनका सै नहीं? हाँ भाई, वो तो बता राखी हुआ है। भाई, कुणबा कोडेक सै, कै एक माणस सै उनके घर में? कुणबा पूरा सै भाई, माँ बाप, तीन छोरे सैं, भाण सै कोनी अगला। तो फिर ठीक सै संजय भाई, मामला मेरा तो समझ में आ रहा सै, बाकी किसे दिन तू बता दिए तन्नै टाइम हो, अपणे मैं भी टाइम काढ लूंगा अर दोनों भाई जाके एक बै उनतै फेट हो आवांगे। ठीक है भाई, तेरा टाइम लागै जिद आ जाइए। न्यू है ना, अक मैं बात मेरे मन में एक आधी होंगी, मैं उनतै बूझ लूंगा, मेरी दाऊं तसल्ली हो जाएगी। कोनी, पेटा भर दाऊं। हाँ, ठीक सै, रुक जाइए, मैं चाय बणवा दूँ माड़ी माड़ी, थोड़ी ही चाय पी लेंगे, हैं? बता, 4 बज लिए, के करके मानेगी या? ए, सुणै है के, होगी के तैयार है? हाँ, होगी, बस आगे। फिर मर ले नै, तड़के चलेगी फिर। आ जाओ ए, लिकड़ आओ बेबे। बता ले, 10 मिनट, 10 मिनट कहते तमनै 2 घंटा हो लिया। तो रुक तो जा, छोरियां का काम है। अरे अगले पोहचण नै हो रहे हैं वाटिका में। आ जा बेटी, आ जाओ। बता, उड़ै फेरे के ऊपर तीनवां गेला मैं जाके बैठूंगा। अच्छा। इतनी वार ला दी तमनै। इतना ऊंचा ना बोलणा तन्नै। कम तै कम आज तो झगड़ा मत करो। वो भी डॉक्टर नाट रह्या ना थारे ते। ये तो बेटी डॉक्टर मास्टर नै छोड़, तू टाइम देख लो क्या हो रहा है। छोरी जाएंगी, आज तो थोड़ा हाल ही में आज के पाछै कोना देखा था हमने रोला करण नै। ए बेटी, ठीक सै, मैं तो थारी खातर बोलण लाग रहा हूँ, थारा ही वकील सूं। इसका, ए, बावल हो रही है बाबू। चलो, जा, उनका फोन आ लिया, देख, डट जा, एक बार फोन तो सुण लूं, के कह है, धमकावेंगे, डांट मारेंगे। हाँ, हेलो, राम राम जी। हाँ चौधरी साहब, बस कति तैयार सां हम, बस इब चाल पड़े सां, आप पहुंच लिए के? क्यों? मतलब? साहब, या कौन सी बात कहण लाग रहे सो? गाड़ी ना हुई होगी। इसा थोड़ी होया करे। यो टाइम सै के मजाक करण का? मेरे सैंडल धरवा दी गाड़ी। हाँ, धरवा दी। साहब, न्यू ना करो, मैं तो गरीब आदमी सूं अर मैं तो धरती के देख मारया जांगा। मन्नै तो कितना होता उधार सुधार ठाकर, मन्नै तो यो बाणे के ऊपर मन्नै तो जी, मेरा तो सारा सब कमला कर मन्नै तो जी, देखो, मैं तो धरती में भिड़ा के मारया जांगा कति, मेरे धोरै कोई ब्याह तो नहीं है जी, मन्नै बता। बात, बाबू, क्या होया है? चौधरी साहब, हेलो। बाबू, क्या बात होगी? बात तो बता, क्या बात होगी? क्या हो गया? क्या हो गया बाबू? ए, उसका फोन था चौधरी का। के कह है? वो तो न्यू कह सै, आओ। अर तो 21 लाख रुपये तीन छोरियां के ब्याह के नाम के, अर तीनुआं की एक एक गाड़ी के 30 लाख रुपया के चेक अलग तै, जे 51 लाख रुपये पकड़े। माँ, ब्याह वाले दिन डिमांड कित आ गई? बेटी, मैं के करूं? अगले ने तो 51 लाख रुपया की डिमांड कर दी, our new कह सै जा सकते हो, अर तो लेकर चेक 1 घंटे भीतर आ जाओ, और नहीं तो कोई जरूरत नहीं सै आण की। ये बात पहले खोलनी थी बाबू ने, पहले तो इसी कोई डिमांड ना थी उनकी। तो बेटी, एकदम ही मन्नै के बेरा था, अगला ने क्यों कही सै अर किसकी बहकाई सखाई में कही है। बेटी, इब तो पहले तो कोई सा लाग कोना रहा था, इब दो जने तो लाग गए, अर एक जना रह रहा सै। अगले ने तो देर दे ही डिमांड कर दी, इब मैं कित जाऊंगा, कित तै ल्याऊं उनकी खातर इतना पैसा मैं? हाँ तो बाबू, क्यों देणे हैं आपां ने रुपये? वे के नाटेंगे रिश्ते खातर, ब्याह खातर? हम नाटांगे। हमने कोनी करना इसा दहेज के लोभियां गेल्या ब्याह। कर दे फोन, अक तम के नाटो हो, हमें कोनी करां ब्याह। बाबू, जीजी सही कहवै है। अर अब एक बात देखो ना, तो ब्याह तै पहले उन्होंने अपनी नीत इसी दिखा दी, के गारंटी है ब्याह पाछै वो हमने सुख तै राख लेंगे, के आगे मांग ना करेंगे? और के बाबू, कर दे फोन, कोनी करना हमने यो ब्याह। इसका मतलब मेरी बेटी कदे ना ब्याही जा। क्यों? ब्याही क्यों ना जाएंगी? जो आओगा वो ही न्यू कह देगा कि हमने तो दहेज चाहिए और दहेज तो म्हारे पर ना बने। डट जा, तू क्यों चिंता कर रही है? तो माँ, जब पांचों आंगली बराबर थोड़ी होया करें, हैं? अब सारे समाज में इन बरगे लोग भरे पड़े हैं, क्यों ना होगा ब्याह? बेटी, रुक जाओ तम, तम घबरा क्यां तै रहे सो तम? मेरे या बात समझ में कोनी आई। अर मैं इब जीऊँ सूं, थारा बाप सूं, अर इज्जत के ऊपर बात सै, ब्याह रोज रोज नहीं होते। अर मेरी तो इतनी कामयाब, इतनी लायक मेरी बेटी है। बेटी, मैं थारी गेल्या इतना अन्याय नहीं होण दूंगा। यो ब्याह होगा, अर आज होगा। पैसा जुगाड़ करण खातर मैं रहा। बाबू। तम घबराओ मत। ना बाबू, इसा काम मत करे। ए बेटी, मन्ने भरोसा सै मेरे ऊपर, तम भी रखो। अर भागवान, मन्ने थोड़ा सा टाइम दो, बस मैं गया अर आया, यो ब्याह होगा, अर आज होगा मेरी बेटी, चिंता मत करियो। बाबू। माँ, संभाल अपने आप ने। सब कुछ ठीक हो जाएगा, तू रो ना, ठीक सै। भगवान ने छोरा भी ना दिया, ना तो नू खराब माटी थोड़ी होए मेरी। 12 किल्ला में बाजरा लगवा के आया सूं। माँ। हाँ भाई। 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 राम राम, आजा। भाई, राम राम। क्यों इस तरह सांस चढ़ा रहा है? भाई, सांस बैठण का टाइम कोन्या। माँ, कित्ते ते भी कर दो भाई, मन्ने 51 लाख रुपये आज चाहिए, इब्बे चाहिए। छोरिया का ब्याह रुक जाएगा, नहीं तो अगले ने एट ए टाइम डिमांड करी है। 51 लाख? हाँ माँ, 51 लाख रुपये। मखा ठीक सै, तमने एकदम तमने चाहिए, अर तो छोरिया का ब्याह मैं भी टाइम पर करवाऊंगा, तारीख नहीं टूटण दूं। आखिर मेरा भाई जीवे, मेरी माँ जीवे, अर के 51 लाख, तम 51 करोड़ मांगो तो मैं 51 करोड़ भी देने तैयार था। भाई तावळा है एक बे बैंक में जाके अर 51 लाख रुपया का कर दे जुगाड़, चेक, कैश जिसा भी। ले फिर चलांगे अर ब्याह दे छोरिया ने। खड़ा होइए। हाँ, चल, चल, आ जा। हाँ, माँ, आए हम। ए, क्या के रपिये? अर कौन से रपिये? पेड़ पर लाग रहे सैं। नुए बाट तांडू सूं। के बात भाई? अरे, नू क्या तो बोलण लाग रहा सै? देख, आज कौन सा दिन सै? तो इसा ठाडा घर देखणा जरूरी था के? माँ, यो टाइम सै के इसी बात करण का? माँ, देख, हाथ जोड़ू सूं, कह दे भाई ने, एक बार पैसा जुगाड़ कर देगा ना, आज खड़ी बेइज्जती हो जाएगी सारे की। इब दीखगी तने बेइज्जती। जब म्हारे घर ना आके अर मेरी छोरी की उड़ाया करता, जब मेरी बेइज्जती ना थी के? अरे कम तै कम उस टाइम नू तो सोच ले, अक मेरे तो एक सै, तेरे तीन सै, जब तेरे गैल इसी खाटी बणगी, तो तेरे ऊपर के गुजरेगी? आज बेरा पाटगी। भाई, मन्ने मान ली मेरी गलती थी, मैं बूढ़ा आदमी सूं, मन्ने दिखण में फर्क रह गया। मेरी बेटी की गलती नहीं, मेरी गलती थी वा। अर मैं बेटी ते भी हाथ जोड़ के माफी मांग लूंगा, लेकिन आज के दिन तू मेरी हालत ना समझ ले, नहीं तो आज मन्ने अरे फांसी। माफी मांग तो लेगा, माफी देगा कौन? तने ही बेरा पाटेगा, जब फेरा पे तै तीनों बारात उल्टी जाऊंगी और तेरी बेइज्जती बनेगी, गाम थूकेगा तेरे ऊपर है। तो औकात का टूक क्यों न ठाया तने? ए माँ, इसी बात मत करो, मैं मर जाऊंगा, मैं तेरे पां पकड़ूं भाई, तू कह, मैं तेरे भी अरे पां मेरे पकड़ लूं रे। रेल तले जा कट जा। अरे। आज ती भाई ना मान्या मन्ने तू, अरे। अर तन्ने मैं मान्या। अरे। कदे अपनी छोरी मानी आ, कदे अपना घर मान्या यो। अरे इतना मत ना मन्ने कह, इतना मेरा कसूर कोन्या। अरे मैं भाई तेरे सारे मुकदमे ओटण ने तैयार हूँ, मैं तेरे हाथ लठ खाण ने, तू मन्ने जहर दे के, तू मन्ने पीट पीट के मार दिए। आज मेरी बेटिया ने परणा लेण दे। अरे नहीं तो मेरी बेटिया का जीवन बर्बाद हो जाएगा रे। दोहराओ कोना चवन्नी भी, साबत गाम पड़्या सै, कित्ते जाके माथा टेक, कित्ते भीख मांग, अर सै रपिये बैंक भरया पड़्या सै, पर तेरे खातर चवन्नी भी कोन्या, ना दूं। जाता रह रे तै। भाई, नू ना करे। माँ। पढ़ के देखो। के है यो? अपनी बेटी को ना करा। या के बणी है? हैं? के हो गया? झूठ बात सै यार, म्हारी छोरी इसा करे ना सकती। स्याणा, झूठी बात कोन्या या, साची है। भाजगी वा, करवागी काला मुंह अपना। ये उसकी मजाक करण की आदत सै, वा भीतरे पड़ी होगी किते थोड़े कूणा में। ना माँ, मैं सारा देख आई, भीतर किते भी कोनी वा। अर या पर्ची भी उसके सरहाणे नीचे पाई है। ए मेरी लाडो, तने के कर दिया? क्यों, के हो गया भाई? गोडे टूट गए? अरे, या तो तुरत की लिपी बात सै। भगवान की लाठी में आवाज नहीं होया करती सै। जब मारया करे ना, सारे जोड़ां नै हला दिया करे है। या बात झूठी क्यों हो सके है? क्यों इस बात नै मजाक माने है माँ? अगली लिख के जा रही सै। बहुत भरोसा था तमने तो अपनी के ऊपर है। ताऊ। ब्याह लिए अपनी छोरी ने, जै तने पा जा तो अपना सारा पैसा उसके ब्याह में ला दिए। ला दिए। मन्ने तो कुछ अपना समझ के कही थी, लेकिन तन्ने मैं अपना कदे मान्या नहीं, मान्या नहीं। के कर दिया है छोरी तन्ने? माँ। हाँ। माड़ा मन ना करे। अर तमन्ना, ठीक तरियां बैठ तू भी। माँ के गोड्डे दुखण लाग जांगे, पहले ही परेशान हो रही है यार। कोना दुखते, जो सुथरी तरियां अपने घरां चली जाओ। बाबू आ गया, माँ। बाबू। के रहा? हाँ बाबू, के रहा? के बोले वे? हो गया के इंतजाम? थारे चाचा धोरे गया था। अच्छा। और बहुत उम्मीद तै गया था। हाँ। ब्योंत भी सै उसका। भाई है आखिर, मखा करेगा मदद मेरी अड़ी भीड़ में। हाँ। साफ नाट गया। तो बाबू किस उम्मीद की गेल्या गया था तू चाचा के? तने बेरा कोनी? हैं? उन्हें सदा मजाक उड़ाया है अपना। बाबू, वे तो खुश हो रहे होंगे। लत्ते बदल लो बेटी। ना, लत्ते क्यों बदल लो? देख, मन्ने परमात्मा के ऊपर पूरा पूरा यकीन है, वो तो मेरी मदद आज करेगा। आखिर मन्ने किसे का बिगाड़या ए के सै, मेरी बेटियां का कसूर ए के सै, थारी गेल्या इतना उनके घरां जावांगे हम? उनके क्यों जावांगे हम? तो फिर के पैसे मिले कोना, अगले के तो जावां भी कोना, लत्ते बदलण नहीं देते तामी। एक रास्ता सै जो मन्ने दिखाई दे रहा है, अर तम मेरी गेल चालो। तो बाबू। तो लेके कित जावे इन छोरियां ने इस हाल में? तू मेरी गेल चाल बेटी, तम भी सारी मेरी गेल गेल चालो। भगवान ने चाह्या ना तो सारे काम ठीक हो जाएंगे। मेरे पर भरोसा रखो बेटी, कोई कुछ भी सवाल नहीं करेगा। मेरी गेल चालोगे। चलो, बाबू ठीक कहण लग रहा है। हाँ जा बेटी। चल बाबू, जड़े को। पर तेरा बाबू लेके कित जाएगा? बेरा ना माँ, बाबू किमे सोच समझ के ही कर रहा होगा। बाड़े घाल दो। अरे निन्ने पांद करया करे, निन्ने करया करे पांद। यो के था? मैं सोऊंगा भाई। अरे सोणा कोनी, खड़्या हो ले, ड्यूटी पे जाणा सै। या बात तो मैं भी कहण ला रहा हूँ, एक्सरसाइज वाले ढाल इतना मोटा तड़ा ठोक दी। बेटा। राम राम। किस तरह? अरे, बैठो ना। बैठ जा भाई। बैठ जावांगे। और के करण? हाँ, किस तरह बेटा, आणा होया आज? बेटा, मैं बहुत बड़ी मुश्किल में हूँ अर थारे धोरे न्यू आया हूँ, जुकर तमने एक एहसान मेरे ऊपर करया था ना, आज एक एहसान और कर दो मेरे ऊपर। मतलब यो है अक इस दुविधा में तै लिकाड़न में थारे तै फालतू सहयोग कोई नहीं कर सकता। एक बार बचाए थे, एक बार और बचा दो म्हारी इज्जत। देखो जी, मैं थारी बात समझ कोन पाया, मतलब हम के मदद कर सकां हां? म्हारा तो कुछ समझ में कोनी आई, किमे खुल के बताओ ना जो बात सै। मेरी बात का मतलब यो है कि हम न्यू चाहवां बेटा, म्हारी तीनों बेटियां का रिश्ता तम तीनों भाइयां गेल्या हो जा। या के कहण लाग रहे हो तुम? मतलब ना? ना तो सही, एक बार घर कान देखो, म्हारे तीनवां कान देखो, कोई बढ़िया नौकरी नहीं, ना पढ़े लिखे इतने, ना घर, कित थम अर कित हम। मेरी बेटी बहुत संस्कारी है। म्हारी इतनी औकात। मैं जाणू सूं। संस्कारी है, बहुत अच्छी है थारी बेटी, थम भी बहुत अच्छे हो, पर म्हारी तो इतनी औकात कोनी कि हम थारे तै रिश्ता जोड़ लें। बेटा, आच्छे तो तम भी बहुत सो, हम जाए तो आए सां। अर बेटा, औकात अर हैसियत का इसमें सवाल पैदा कोना, हम तो छोटे अर हीणे हो के आए सां। अर मैं जाणू थारी खातर फैसला यो लेना बहुत मुश्किल सै, लेकिन आज मैं अपनी पगड़ी थारे पायां में धर के कहूँ सूं, आज मेरी इज्जत थारे हाथां में सै बेटा। म्हारी गेल्या बहुत बुरी बन रही है। मतलब? हमने अपनी बेटियां का रिश्ता करया था, आज ब्याह था इनका, आज उनका फोन आया है अक हमने 51 लाख रुपये चाहिए हैं। म्हारी इतनी 51 रुपया की भी औकात कोन्या, बेटी बेटी है बस म्हारे धोरे तो। अर बेटा, आज के दिन इस तारीख पे अर इस मुहूर्त पे मेरी तीनों बेटियां का ब्याह हो जा सै, तो इनके अर म्हारे बेइज्जती का बट्टा नहीं लागेगा, बट्टा नहीं लागेगा। मेरी बेटियां का सारी जिंदगी ब्याह नहीं हो सकता, बचा लो हमने। जिंदगी जीण खातर बहुत घणी चीजां की जरूरत पड़ेगी। म्हारे धोरे तो कुछ भी कोना। सब कुछ हो जाया करे बेटा। मेरी बेटी इतनी नालायक कोना कंधे का कंधा मिला के काम करेंगी। चाहे तम किसे काम में खड़े कर दियो, हार ना मानै। एक लुगाई नै हर एक चीज की जरूरत होया करे जी। अर हम तो कदे अपने खुद के शौक ना पुगा सके, तो इनका ख्याल कुकर रखांगे? जिम्मेदारी सब कुछ सिखा दिया करे बेटा, बाकी थारी मर्जी है। अच्छा, तम नाटो हो। चलो बेटी, अपनी बेटियां बहुत बहुत धन्यवाद। किते कुएं जोहड़ में पड़ जावांगे लेके बेटियां ने। रुक जाओ। इसे काम ना करो कि थमने अपनी जान देनी पड़े। माना हमारी औकात कोनी इतनी, पर हम न्यू भी नहीं कि थारी बेटियां ना अपना सकां। म्हारी तरफ तै हाँ है। थारी तरफ तै। हाथ ना जोड़ो जी। म्हारी जिंदगी के हर एक फैसले म्हारा भाई ने लिए हैं और हमने पूरा भरोसा है जी, मेरा भाई म्हारा बारा में जो भी सोचेगा, सही ही सोचेगा, चाहे गलत ना सोचे। बस। तमन्ना। चलो। तीनों बेटियां तै है ना, माफी मांगै है थारी माँ और थारा बाप। हम थारे अच्छे माँ बाप कोनी बन पाए। माँ, किसी बात करण लाग रही है? पर आज म्हारी एक इच्छा पूरी कर दियो। अब कदे शिकायत का मौका नहीं आणा चाहिए। ये बेटे हैं म्हारे, हमने कदे ये न्यू ना कहवें अक थारी बेटियां ने म्हारा आदर मान ना करया। ना माँ, थारी बेटी इसा कोई शिकायत का मौका कोनी देवे। अरे एक बात बताओ ने, थारी परवरिश इतनी खराब ना हो सकती अक हमने हालात का समझौता करना ना आता हो। हम ना सदा न्यू कुहावांगे, अक देख फलाने की बेटी थी और घर बसा के दिखा दिया। हाँ माँ, और हमने थारे तै कोई शिकायत भी कोनी। म्हारे तै जो फैसला तुमने लिया है ना, म्हारे अच्छे खातर लिया होगा। किस्मत नै यो ही मंजूर था म्हारे खातर। सही कहे माँ, और बढ़िया होया उस घर में रिश्ता ना जोड़या। वे पैसा के इतने लोभी, के बेरा आगे जाके के करते म्हारी गैल। पर माता जी, घणी बड़ी बातां का तो हमने बेरा कोन्या, पर आज एक वादा और करां आप तै। डिमांड तो म्हारे पे पूरी हो चाहे ना हो, पर कदे म्हारी वजह तै इनकी आंखें में आंसू ना होंगे। भरोसा है बेटी थारे पे, अपने तै भी घणा। मन्ने बेरा है, तम तकलीफ सह के भी बहुत खुश रहोगी, और ये तमने तकलीफ देवे कोना, इतना भी म्हारा मन कहवे है। आशीर्वाद तो दे दो। बेटा, खुश रहो, बने रहो। बेटी, खुश रहो, बने रहो। स्याणा, तीन बेटी थी, आज तीन बेटे हो गए। भगवान थारे जिंदगी लावे, लदो बदो। भाई, बैठो ना। जा एक बार दुकान पे चला जा, सामान लिया कुछ। हमारी पूरी टीम की तरफ से आप सभी को राम राम जी। हम सारी टीम है गुल्लू हैंडसम छोरा, चैनल का नाम है, उस टीम की तरफ से। और जी, ये हॉस्पिटल का नाम है सनफ्लैग मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल और इस भिवानी के अंदर। भिवानी के अंदर है। और इसके अंदर जो भी स्पेशलिटी है वो आपको बताएंगी हमारी डॉक्टर मैडम। नमस्ते, मैं डॉक्टर साक्षी मल्होत्रा, स्त्री और प्रसूति रोग विशेषज्ञ, सनफ्लैग मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल भिवानी से। हमारे यहाँ पे संपूर्ण इलाज किया जाता है एक ही छत के नीचे। मेडिसिन, सर्जरी, ऑर्थो, गायनी, यूरोलॉजी, हर विशेषज्ञ के डॉक्टर हमारे पास अवेलेबल हैं। हमारा हॉस्पिटल स्थित है नीलकंठ अल्ट्रासाउंड के सामने महम रोड पे और 24 घंटे इमरजेंसी फैसिलिटीज़ अवेलेबल हैं। और हम आए थे जी आड़े, हमने बहुत अच्छा लग गया। आड़े की जो ये हमारे स्टाफ है। स्टाफ है, बहुत अच्छे हैं, अच्छा नेचर है, खूब बढ़िया कोऑपरेट करया, अच्छी तरह बोले, चाय पानी पियाया। और तू बता। हाँ जी।